अरे श्रिया देवी है जात कुंभारी, सिरगुण भगती अलाई। अरे राम जी भजे जिको रा है भाई। अरे मिट जावे भरम कर्म रा सोंसा, कुल लोक काण नहीं संतो, राम है भजे जिको रा भाई। आज रोज के पाकिस्तान में मुल्तान नगर है। खमा। जठे हिरण्यकश्यप रो राज है। अरे। और हिरण्यकश्यप रो मोटो भाई हो, जिणरो नाम हो हिरण्यकशिपु। अरे। वो धरती ने लेन रसातल में उतरियो। खमा। जण भगवान 12 रूप अवतार धारण कर इण धरती ने आप दांतों पकड़ बारे ला, सृष्टि माथे पाछी रचना रची। अरे। और उण पापी रो पापो काटियो। जणो हिरण्यकश्यप बैर राख्यो। खमा। राम जी। अरे। कि ओ म्हारे भाई ने मारण आळो है। अरे। क्योंकि कोई न कोई कारण बणे जणो दुश्मनी बणे। खमा। अई दुश्मनी टाळ कुण बैर मोल ले? अरे। जणो हिरण्यकश्यप महादेव री तपस्या करी। अरे। और महादेव ने राजी किया। खमा। महादेव राजी होया कि बोल भगत। अरे। कि बापजी, मने अमर होण नो वरदान दो। दे दो। मैं कदी मरूं नी। अरे। एड़ो मने, क्योंकि मोटे घरूं बैर बांधे जणो कई पोदीनो सहीजे पाड़े। सहीजे। उण टाइम महादेव के भाई देखे, अमर होण नो वरदान मैं थने नी दे सकूं। नी दे सकूं, क्योंकि ब्रह्मा जी सृष्टि रचाई है। अरे। उण अगर अमर होण नो थने वरदान दे दूं, खमा। तो पछी सृष्टि आ रचाई है नी ब्रह्मा जी, उणरो उल्लंघन हो जाया करे। अरे। क्योंकि यो मृत्युलोक है। खमा। मृत्युलोक इण वास्ते के जन्म ले उणने मरणो पड़े। पड़े। इण वास्ते थने अमर होण नो मैं वरदान नी दे सकूं। तो बापजी कई न कई तो करो। अरे। कि कई बीजो तू भलांई जको मांगे जको मैं दे देऊं। दे देऊं। पण अमर होण नो वरदान मैं नी दूं। तो कि बापजी यूं करो, मैं रात में नी मरणो सहीजूं, दिन में नी मरणो सहीजूं। अरे। भगवान के तथास्तु। अरे। आपरी मनोकामना पूर्ण हो। भळे के भळे बापजी, मैं ऊपर ही नी मरणो सहीजूं, नीचे ही नी मरणो सहीजूं। सहीजूं। ठीक है, भळे के मोय नी मरणो सहीजूं, बारे नी मरणो सहीजूं। अरे। ठीक है, भळे के भळे महाराज, हूँ मिनख ही नी मरणो सहीजूं, पशु ही नी मरणो सहीजूं। सहीजूं। के ठीक है, भळे के भळे महाराज, मैं अस्त्र ही नी मरणो सहीजूं, कोई शस्त्र ही नी मरणो सहीजूं। अरे। महादेव के तथास्तु भव। अरे। भळे के भळे बापजी, हूँ कहूँ के हूँ 365 दिन में कदी नी मरणो सहीजूं। सहीजूं। भगवान के तथास्तु भव, आपकी मनोकामना पूरी हो। जणो हिरण्यकश्यप के हमें अमर ही हों के। अरे। भळे अमर कहूँ वे? खमा। रात हूँ मरो नी, दिन हूँ मरो नी, घाव हूँ मरो नी, गोबे हूँ मरो नी, बैरी हूँ मरो नी, दुश्मनी हूँ मरो नी, अस्त्र हूँ मरो नी, शस्त्र हूँ मरो नी। अरे। मिनख हूँ मरो नी, पशु हूँ मरो नी, 365 दिन में कदी नी मरो। अरे। पछे अमर ही हों के। अमर। और भगवान हूँ वैर बांधियो। बांधियो। कि मारी नगरी में राम रो नाम नी लेवा दूं। नी लेवा दूं। एड़ो है भगवान हूँ वैर बांधियो। अरे। और उण नगरी में खमा। सावत जी महाराज है, प्रजापति साबड़िया जात रा कुंभार है। अरे। वे उण मुल्तान नगरी में रहवे। अरे। और उणरो सती रे हाथे ब्याह होयो। अरे। श्रियादे माता रे साथे। खमा। उणरो है ब्याह हो गयो। अरे। और वे उण मुल्तान नगरी में आया। अरे। उठे रेवण लागा, पण वे है राम जी रा भगत हा, राम जी रा दास हा। खमा। और उणरे सामर्थ गुरु भेटियोड़ा हा। अरे। जकां रो नाम हो गुरु महाराज ओड़न ऋषि जी महाराज। अरे। श्रियादे जी रा गुरु हा ओड़न ऋषि जी महाराज, सामर्थ गुरु भेटिया। अरे। और उण नगरी में आप सोने सोने राम जी रो नाम ले। भजन करे। अब ठीक है, भगतराज प्रहलाद लगभग 12 वर्ष की उम्र हुई वेला, और टाबरों रे हाथे रमे, दड़ी खेले। अरे। और वा दड़ी कदी जावे उणे है भाई सावत जी रे घरे जको वे बर्तन फोड़ दे, कणो घड़ो फोड़ दे, कणो मटकी फोड़ दे, कणो है हांडी फोड़ दे, पारोटी फोड़ दे। जणो सावत जी लेन गया पुकार, रावळे, फरियाद, फरियाद। खमा। हिरण्यकश्यप के रे काई है भाई? अरे। के वे कहूँ बापजी, मोटे घरों रे टाबरों ने कई कहीजे कोनी। अरे। अन बापजी रोज मारे बिगाड़ हो जावे, मारे बापजी बर्तन फोड़ दे, मारे जजमानों ने देणा बर्तन। बर्तन। हिरण्यकश्यप कह्यो, काले कहूँ जको भाई टाबरिया थारे अठी ने रमण ने नी आवे। नी आवे रमण ने। तो कि ठीक है। अर है लगभग जेठ वैशाख रो महीनो हो। अरे। और माता श्रियादे जी आपरा पतिदेव ने आदेश करियो। अरे। कि आप नेवा खड़क दो, पछे आपोरे बर्तन देणा है जजमानों ने। अरे। अन बरसात पूरी वेई। खमा। हाँ, नेवा पछे पाकेला कोनी। अरे। और अठूं वे है बर्तन खड़किया है। अरे। और रही नेवा में अग्नि चेतन कर दी। खमा। माता श्रियादे जी पूछे आ सावजी महाराज ने। अरे। कि अपने बाड़ रे कने देखो, चार माटा पड़िया था मोटा मोटा, वे कठे? कठे? कि वे तो मैं हमें बिस खड़किया। अरे। अरे गजब कर दिया, उणे मिनकी ब्यायोड़ी थी। अरे। उणे मों मिनकी रा बच्चा था। बच्चा। गजब कर दिया। अबे पाप रा भागीदार हो जाओ। अरे। माता श्रियादे जी घर रे मों एक गुफा बनायोड़ी, उण गुफा में बैठन राम जी रे नाम री डोर लगाई है। अरे। और अठूं वे टाबरिया गांव रा होया भेळा। भेळा। और भगत प्रहलाद ने के आपणे रमो जणो तो हागी मैदान में रमो। रमो। नी तो नी रमणो आपणे कैंसल। कैंसल। अरे वो ओळबो काले ही आयो न भळे ओळबो आई जणो। अरे। के ओळबो आई बोलो नी आई, रमो तो उठे हागी जगह। अरे। तो के दड़ी अगर उण प्रजापति रे घरे गई तो लाई कुण? खमा। भगत प्रहलाद ने वे गांव रा टाबर के थोने लावणे जाणो पड़े। पड़ी। भगत प्रहलाद के दड़ी मैं लावा जाऊं। अरे। अब है ज्यों ही वचन करिया है, दड़ी खेले। खमा। और दड़ी वा है सावजी प्रजापति रे घर में गई है। अरे। और भगत प्रहलाद वे दड़ी लावणे गया। खमा। और जेड़े तो घर में रणुका आवे, राम नाम री रणुकार। भगत प्रहलाद के अठे काई? अरे। जान देखे ज्यों राम नाम री रणुकार, जान के, ए माजी किणो नाम ले? अरे। माता श्रीयादे जी री पल खुली। खमा। नैण कपाट खुलिया। अरे। माता श्रीयादे जी के गजब कर दिया। अरे। राजा रो कंवर है। खमा। के भाई ओ, हूँ तो थारे बाप रो नाम लेती। लेती। ना, वो भगत प्रहलाद के मैं बाप रो नाम होणियो कोनी, मैं बीजो नाम होणियो, राम राम करता होणियो। अरे। उण टाइम माता श्रीयादे जी के हमें का तो इण तीर, का पछे इण तीर। के भाई वो सबों रो ही बाप है, जके रो नाम लूं। अरे। उण टाइम भगत प्रहलाद के ओ माजी थने ठा है, इण नगरी में राम नाम लेवण री सजा है। अरे। जीवते जी लीले कोंटो में होम दी जावेला। जावेला। नहीं तो थारे बाप रे नाम री ताकत बता, नहीं तो मारे बाप रे नाम री मैं ताकत बताऊं। अरे। इण मिनकी रा बच्चा इण में आग में रेवड़ा है। खमा। अन हूँ है कार लगाऊं मारे बाप री हिरणाकश्यप रे नाम री। अरे। भगत प्रहलाद बैठो उण कार लगावे। अरे। अग्नि रो कायदो वे। खमा। अग्नि कोई वस्तु आग रे मों डाल दो, अग्नि आपरे सम्मान करिया करे। अरे। अग्नि मों कोई जीवतो वे कोनी। निकले कोनी। मारे बाप री कार लगा, थारे बाप री। श्रीयादे जी है दूध री धार दे कार लगाई है। अरे। के इण बच्चों रे है बाल ही बांको नी वे। नी वे। भगत प्रहलाद दड़ी लेन बारे निकलतो कह्यो, देखे माजी, मारे आयो टाळ आ नेवा खोलजे मती। मती। के कंवर साहब थे आओ जणो नेवा खोलो। खोलो। अब है तीजे दिन भगत प्रहलाद पाछो आयो। अरे। के नेवा खोलो। खोलो। अरे मारे जजमानों ने दादा बर्तन देणा है। अरे। अन कंवर साहब के नेवा 6 महीनों पाकती एड़ो बतावे। खमा। उण टाइम है के 6 महीना वे जेड़े तो कोई जीवता बिसिया लान पेश कर दे तो। अरे। नेवा तो आज ही खोलणी पड़े। पड़े। अरे वाह, बर्तनों री नेवा खोली, भगवान रो चमत्कार होयो है। अरे। अरे बर्तन तांबो वे जो पाकोड़ा। खमा। उणमें चार कुंभ काचा है। काचा। मों हरी हरी द्रोब लागोड़ी है। अरे। मों दूध रा कटोरा भरन मेलियोड़ा है। अरे। मीनकी रा बच्चा केळो करे। करे। घड़ी तो इण बर्तन में इण कूद जावे, इण बर्तन में कूद इण बर्तन में आवे। आवे। और दूध रा कटोरा भरन मेलिया में विचार करो अग्नि रे मों। अरे। वे दूध रा कटोरा किणे मेलिया? खमा। हैं, जबकि हिरणाकुश वे राम से राखियो गढ़ मुल्ताणे माई। माई। अरे सिरिया देवी जात कुंभारी, सिरगुण भगती अलाई। अलाई। अरे राम जी भजे जिको रा है भाई। मिट जावे भरम करम रा सोंसा, कुल रो काण नहीं संतो, राम है भजे जिको रा भाई। कि जिण घर नीति नेवा खड़किया, बस्या नेवों रे माई। माई। अरे नेव नेव करती बोली बिणजारी, अपणे बिसिया ताई। ताई। अरे राम जी भजे जिको रा भाई। के जागा न्याव खुलिया पलीता उण अखाड़ो रे माई। माई। अरे आसण पूर ने बैठी है सिरिया दे, पछे डोर राम री धाई। धाई। अरे राम जी भजे जिको रा भाई। मिट जावे भरम करम रा सोंसा, कुल रो काण नहीं संतो, राम है भजे जिको रा भाई। के दूध रा प्याला भरिया मटकों में हरी हरी द्रोब लगाई। लगाई। ऐ दूध रा प्याला भरिया मटकों में हरी हरी द्रोब लगाई। अरे। अरे तारण तरण धन जी उबारण धर्म धजा ठहराई। ठहराई। अरे राम जी भजे जिको रा भाई। वो चमत्कार देख। अरे। भगत प्रहलाद माँ सिरिया दे रे पगे पड़ियो। खमा। थू है माँ न हूँ हूँ बेटो। ए माँ, थे एड़ो कयो नाम लियो। अरे। जेके वो बच्चा आग रे मों जिंदा निकल गया। अरे। के वे प्रहलाद सुन सिरिया दे, ओ नाम कठे हूँ लाई? लाई। अरे ओ नाम देवी मने बता दे, मैं पुत्र थूं माई। माई। अरे राम जी भजे जिणों रा भाई। माता सिरिया दे जी कहवे। अरे। कि ओम नाम से बसिया तारिया, ओम नाम में धाई। धाई। ओम नाम से बसिया तारिया, ओम नाम में धाई। अरे। अरे इण नाम घणा नर तर गया, साखा है वेदों रे माई। माई। अरे राम जी भजे जिको रा भाई। मिट जावे भरम करम रा सोंसा, कुल रो काण नहीं संतो, राम है भजे जिको रा भाई। वो चमत्कार देख। अरे। भगत प्रहलाद सिरिया दे जी रो चेलो बण गयो। खमा। और वे हाथे टाबरिया रमता ने। अरे। उन्हें गुड़ ने सणा न पकड़ावे ने बोलो जय जय श्री राम। राम। राम नाम री नगरी में रणुकार लागी। अरे। गांव रा बूढ़िया जान राजा ने कहे, थे मोने तो राम नाम लेवणो ना दो। अरे। अन थोरो बेटो राम रो नाम ले। ले। हिरणाकश्यप ने क्रोध आयो। अरे। कि गाभो परो फाटे नी। खमा। उणने कारी लगा दो। अरे। पण पेट फाटे पछे कारी लागे कोनी। मिनख दुनिया हूँ लड़ण नी ताकत राखे। अरे। पण मिनख थाकी कठे? घरे आवतो। घरे आवतो मिनख ने पेट आगे थाकणो पड़े। अरे। उण टाइम हिरण्यकश्यप कोप करियो है। खमा। और रीहे बळिया है। अरे। उण टाइम होळका के, थे है जको रीहे क्यों बळो? हूँ अग्नि हिनोन करूं। हाँ। अने बे हूँ खोळे में लेन जको इने भस्म कर देऊं, थे होस करवा रो काम है कोनी। जद माँ तो माँ वे। अरे। भगत प्रहलाद री माँ रुदन करे। अरे। माँ ने भगत प्रहलाद के, तू माँ रुदन क्यों करे? करे। अरे मने तारण आळो 1000 हाथों रो धणी तैयार है, तू होस करवा रो काम है कोनी। के प्रहलादो सुण मेरी माता, तू क्यों घबराई? घबराई। अरे मने तारेला म्हारो सांवरो, वो घट घट रो अविनाशी। अरे। अरे राम जी भजे जिकों रा भाई। भाई। मिट जावे भरम करम रा सांसा, कुल लो काण नहीं संतों, राम है भजे जिकों रा भाई। जणो होळका के। अरे। केवे होळका सुणो भोजाई, थे जाओ परी पासी। पासी। अरे थोरे पुत्र ने बाळूं अगन में, थोने दिरा दूं फांसी। फांसी। अरे राम जी भजे जिकों रा भाई। इतरो कहतो वे। अरे। होळका लेन खोळे में बैठी है। खमा। बळ भस्म होई। अरे। अन प्रहलाद रे तो बाल ही बांको होयो कोनी। होयो नी। हमें अठे बेन नी गमा दी। अरे। भाई बड़ा रीहे बळिया। खमा। मारने वास्ते एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, 25 नहीं, 50 नहीं, 52 तरह रा उपाय कर लिया। अरे। पण बाल ही बांको नी होयो। होयो नी। और लास्ट में एक खंबो तपायो। अरे। आग रा झींगा झरे माथूं। खमा। अने वो सर्प धाप रा थंब दिया है तपाई। अरे। सर्प धाप रा थंबा लाया, थंब दिया तपाई। अरे। आगा पधारो प्रहलाद कंवर, हमें बताओ थारो साईं। साईं। अरे राम जी भजे जिकों रा भाई। भगत प्रहलाद के हमें बता थारो राम। अरे। भगत प्रहलाद के रे हमके तो मौत रो मौको आयो। आयो। जेके में कोई फर्क है कोनी। के थंब देख प्रहलादो कोपियो, कीड़ियों री नाळ हलाई। हलाई। रीणो करियो भगवान माथे। अरे। यूं तो बेटी हिंदूर की कीड़ियों रो नाळ हालतो देखियो। अरे। भगत प्रहलाद ने अटूट विश्वास हो गयो। हो गयो। कि ए कीड़ियों नी मरे तो आपे नी मरो। जान उण खंबे री बात भरी है। अरे। वो खंबो फाटो। फाटो। उणे में भगवान प्रगट हुआ। अरे। के है थंब देख प्रहलादो कोपियो, कीड़ियों री नाळ हलाई। अरे। थंब फाड़ धणी दर्शन दीना, पसे नावे हिरणाकुश भाई। भाई। अरे राम जी भजे जिकों रा भाई। अलबेलो अवतार देख। अरे। अन हिरणाकश्यप तो 9 2 11 ने 11 थिया 33। भगवान दौड़िया, लारूं पकड़ी साळ। अरे। जावे कटे? कटे? लियो अधर। अरे। और थळगट रे माथे लियो। खमा। हूरजी री आधी पाटी मोंय, आधी बारे। बारे। बोल, ऊपर है के नीचे? अरे। के नी ऊपर नी नीचे। मोंय है के बारे? नी मोंय नी बारे। रात है के दिन? अरे। नी रात नी दिन। मैं पशु के मिनख? अरे। के नी पशु मैं नी मिनख मैं। अस्त्र है के शस्त्र, नख बदारिया डोके। अरे। के नी तो अस्त्र नी कोई शस्त्र। तो हमें बोल। तो के अजे मैं 365 दिन में कदी मरूं कोनी। अरे। जणो भगवान वो अधिक मासो बणायो। बणायो। जिने पुरुषोत्तम मास को आपे। अरे। जिने तेरोड़ी को। खमा। ओ है अधिक मासो बणानो पापी रो पापो काटियो। पापो काटियो। जणो महात्मा लिखे है कि छाल नावते हिरणाकुशी साळ पकड़ी, पटक्यो थळसी ताई। ताई। अरे नख बदार धणी पापो काटियो, ऐसो है रघुराई। राई। अरे राम जी भजे जिकों रा भाई। भाई। मिट जावे भरम करम रा सोंसा, कुल लो काण नहीं संतों, राम है भजे जिकों रा भाई। फिर कहवे, अरे। कां लग गाऊं, कां लग सुणाऊं, आ भक्तों री महिमा वर्णी नी जाई। जाई। अरे रामदास खेड़ा पे बोले, जणो भक्तों री महिमा बढ़ाई। बढ़ाई। अरे राम जी भजे जिकों रा भाई। मिट जावे भरम करम रा सोंसा, कुल लो काण नहीं संतों, राम है भजे जिकों रा भाई। क्योंकि राम जी रे हाथ में साबी है। अरे। साबी है, वो कंट्रोल रूम है, जको है महात्मा लिखे रिमोट कंट्रोल, वो स्विच बटन है, वो राम जी रे हाथ में है। हाथ में। पछे तो वा बादशाह वाली बात, बादशाह दरबार में कोई काजी निकलियो बारे। बारे। नैनो टाबर रमे। अरे। पूछो कुण है रे? खमा। वो के सा मैं कुण हूँ, इण बात रो मने बोध है कोनी। कऊं करे? के रमूं। के रमे क्यों, मारे भेळो आवरो। अरे। उणे पूछ्यो थे कुण हो? तो के हूँ बादशाह रो काजी। काजी। तो के हूँ थारे भेळो आलूं हूँ। अरे। के थू मारो पाजी। पाजी। पाजी के पगरखी कोनी निगी राखण वाला। अरे। मारे पगरखी निगी राखजे, रोटियों घणी जिमाऊं। जिमाऊं। और टाबर गयो भेळो। अरे। बीजे दिन पाछा दरबार में पेश होया। खमा। टाबर बारे ऊभो पगरियाणी निगे राखे। राखे। बादशाह री काजी रे माथे नजर पड़ी। अरे। बादशाह कह्यो, काजी साहब, भगवान कठे रे? रे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? कऊं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? अरे। के काजी हाथ ऊंसो कियो, काले केऊं। के भलो ही काले कह दो, पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नी तो नी थोरा दरबार में हूँ बींटा गोळ है। काजी रो मुंडो उतरियो। अरे। दरबार में निकलिया बारे। बारे। वो नैनो टाबर ऊभो पगरियो नगे राखे। खमा। वो के काजी साहब, हदी तो दरबार में हंसता निकलो। अरे। आज यूं मुंडो उतरियो कीकर, लेंगड़ी थरवे जो कीकर होयो? होयो। के मुंडो कहूं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। अरे। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कहूं? कहूं? अन जे भगवान खावे तो भगवान करे कहूं? टाबर के इतरी ज बात है। अरे। काले थाने पूछे जणो कहजो, इण बात रो मने कहूं पूछो? अरे। बारे टाबर पगरियो निग राखे नी। हाँ। वो ही परी के। के। काजी ने थोड़ो नशो होयो। अरे। घरे गया, रात रुकिया। खमा। सुबह उठिया। अरे। हनान करी। अरे। कपड़ा पहरिया। खमा। खड़ाऊ पाज बांधी। अरे। पाछा दरबार में पेश होया। होया। टाबर बारे ऊभो। अरे। बादशाह री नजर पड़ी। खमा। बादशाह कह्यो, काजी साहब, उण कालोणी बात रो कहूं होयो? अरे। के काजी डक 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 हंसे। खमा। आधो घंटो हंसता ही बोलो कुड़िया। अरे। अरे, यूं हंसो की करो? अरे। तो के हंसे न कहूं करे, आ तो मामूली बात है। खमा। इण बात रो मने कहूं पूछो? पूछो। बारे मारे टाबर पगरियो निगी राखे नी। हाँ। वो ही परी के। अरे। बादशाह के रे, बुलाओ उण टाबर ने। खमा। काजी बारे गया, ले, थे कह्यो जो मैं कह्यो, ले, थारो नंबर लाग गयो। अरे। तो टाबर कह्यो, थे अठे ऊभा रो, मारे पगरियो रे, थारे पगरियो दोई रे निगी राखो। राखो। और टाबर दरबार में पेश होयो। अरे। बादशाह कह्यो, भगवान कठे रे? अरे। टाबर तो टाबर वे। खमा। टाबर के सा, हूं भूखो हूं। अरे। दरबार में भले भूख रो नाम ले। खमा। एक जणे ने कहन 50 जणा तैयार वे। अरे। कोसी रो ताळो। अरे। दूध भर। भर। टाबर धके मेलियो के दूध पी लेन हुणाओ। अरे। वो टाबर है ताळो भरियोड़ो दूध रो। खमा। उणे मों बैठो बैठो आंगली फेरे। अरे। बादशाह रही जियो कोनी, बादशाह बैठा हुआ है, रमे कहूं है? खमा। वो के हजूर रमूं कोनी। तो? हूं दूध में देखूं घी कठे। अरे। बादशाह के रे गेला, यूं घी थोड़ी दिए। अरे। तो के इण दूध ने गरम करनो पड़े। पड़े। विधि हूं पाछो ठंडो करनो पड़े। अरे। पछे मों आवण देणो पड़े। पड़े। जदी उणो दही बणे। बणे। दही रो मंथन करो जणो झाग निकले। अरे। वे झाग अलग बर्तन में ले हिलाओ जणे मोखण नी डली बणे। जड़े घी नी बणे। अरे। और उण मोखण ने सही तरीके हूं विधि हूं आग रे माथे ताओ जदी उणो घी बणे। घी बणे। बादशाह री बात हुण टाबर कह्यो, ठीक, दूध रे मों घी निकालणो, मेहनत करो नी। अरे। इतो ही प्रयत्न करो तो, इतरी ही जे मेहनत करो तो हर घट घट रे मों भगवान बिराज्योड़ा। अरे। टाबर री बात हुण बादशाह शौकना हो गया। खमा। बादशाह के रे भगवान खावे कहूं? अरे। के टाबर कह्यो, भगवान एम वे नी घमंड। अरे। घमंड रो भगवान आर किया करे। अरे। जणो मिनख घमंड पो नी करे तो भगवान भूखा थोड़ी रे। खमा। इण वास्ते मिनखों में घणो घणो एम पणो वे। अरे। एम पणो वे जके रो भगवान आर करिया करे। अरे। तो के भगवान करे कहूं? कहूं? के टाबर ने डक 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 हंसो आयो। अरे। हंसे की करे? खमा। तो के हंसे न कहूं करो, दिल्ली रा बादशाह हो, थाने ओई ठा कोनी भगवान कहूं काम करे, ओई ठा कोनी। अरे। के ना, टाबर कह्यो, भगवान तो सब कुछ करे। अरे। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। बणा दे। का तो हूं पगरियो निगी राखतो नी, तो वो पगरियो निगी राखे। अरे। वो भगवान रो ज खेल है। खमा। साबी है वा राम जी रे हाथ में है। हाथ में है।